जय मसीह की मुंहिंजा प्यारा भाउर ऐं भेनरूं, परमेश्वर जो प्यार चैनल में तव्हां सभिनीनि जो स्वागत आहे। अॼु असां ॾिसंदासीं परमेश्वर जे हिकु महान मिशनरी सेवक जे जीवन खे, जंहिंजो नालो आहे डेविड ब्रेनर्ड। डेविड ब्रेनर्ड जो जनम 20 अप्रैल साल 1798 में अमेरिका जे हिकिड़े क्षेत्र में थियो। उहो नंढपण खां ई ॾाढो कमज़ोर हूंदो हुयो ऐं पंहिंजी उमिरि जे ॿियनि ॿारनि वांगुरु न रांदि करे सघंदो हुयो न महिनत करे सघंदो हुयो। उहो बचपन खां ई पंहिंजी आत्मा खे खणी ॾाढो चिंतित हूंदो हुयो ऐं मरण खां ॾाढो ॾकंदो हुयो। उहो ईअं चाहींदो हुयो कि मां ॾाढो आनंदित रहां ऐं मरण खां पोइ परमेश्वर सां गॾु वञी करे मिलां, पर उनखे इहा ख़बर न हुई कि इंसानु कीअं परमेश्वर सां गॾु रिश्ते में अची सघंदो आहे। जॾहिं उहो 9 साल जो थियो त उनजे पिता जी मृत्यु थी वई ऐं जॾहिं उहो 14 साल जो थियो त उन वक़्त में उनजी माता जी मृत्यु बि थी वई। इन करे हाणे उहो अनाथ थी वियो ऐं ॾाढो निराश बि थी वियो। हाणे मां तव्हांखे ॿुधाइण थो चाहियां कि उनजे जीवन में कीअं बदिलाव आयो ऐं उन कीअं उद्धार पातई। डेविड पंहिंजे पाण खे दोस्तनि खां अलॻि रखंदो हुयो ऐं चङो वक़्तु प्रार्थना करण में गुज़ारींदो। उन पंहिंजो हाणे बाइबल जो अध्ययन करण बि वधाए छॾी ऐं पंहिंजे आत्मिक जीवन में वधण जे लाइ उन कुझु ॼणनि सां मिली करे हिकिड़ी सभा जी शुरूआत की, जंहिंमें उहे हर आर्तवार ते मिलंदा हुआ। डेविड पंहिंजा धार्मिकता जा कम ॾाढी चाह सां कंदो हुयो ऐं उनखे ईअं लॻंदो हो कि इहे धार्मिक ऐं सुठा कम करे मां मोक्ष पाए वठंदुमि, पर उहो हिकु ग़लति राह ते हो, छोकी कोई बि माण्हू पंहिंजे धार्मिकता जे कम करण जे द्वारा कॾहिं बि पापनि मां मुक्ति न पाए सघंदो आहे। पर अॻिते हली करे डेविड खे इहो अहसासु थी वियो कि मां पापी आहियां ऐं नाश थियण जे रस्ते ते आहियां, पर तंहिं हूंदे बि उन परमेश्वर जे मथां भरोसो रखण जे बदिरां पंहिंजे द्वारा कयल धार्मिक कमनि जे मथां ई भरोसो रखियईं। पर हिकु दफ़े परमेश्वर जी आत्मा डेविड खे स्पर्श कयईं ऐं उन पंहिंजे 21 साल जी उमिरि में यीशु मसीह खे ॼाणी ऐं उनखे उद्धारकर्ता स्वीकार कयईं ऐं पंहिंजे पापनि मां मुक्ति पाए वरितईं। त मां तव्हांखे ॿुधाइण थो चाहियां मुंहिंजा प्रियो कि हर इंसानु पापी आहे ऐं हर इंसान खे इन पापनि मां मोक्ष पाइण जी ॾाढी ज़रूरत आहे, तॾहिं ई उहो परमेश्वर सां गॾु मिली सघंदो। त उनजो रस्तो हिकिड़ो ई आहे, यीशु मसीह, जेको असां सभिनि जे लाइ हेठि आयो ऐं असां सभिनि जा पाप खणी करे क्रूस ते चढ़ी वियो। हाणे जेको बि माण्हू उनखे पंहिंजो उद्धारकर्ता स्वीकार कंदो, उहो माण्हू पापनि मां मुक्ति पाए करे परमेश्वर सां गॾु रिश्ते में अची वेंदो। पोइ डेविड पंहिंजे उद्धार पाइण जे 2 महीननि खां पोइ उहो उन हिकिड़े कॉलेज में दाख़िलो वरितईं ऐं उनखे हाणे ईअं पियो लॻे कि इन कॉलेज में पढ़ण जे द्वारा मां हिकु पवित्र जीवन न जी सघंदुमि, पर परमेश्वर उनखे उते बि संभालियईंसि। डेविड ॾाढियूं दुआऊं कंदो हुयो ऐं वचन पढ़ंदो हुयो ऐं इन जे द्वारा परमेश्वर उनखे ॾाढो आशीषित बि कयईंसि। उहो चङो वक़्तु परमेश्वर सां गॾु प्रार्थना करण में गुज़ारींदो हुयो। उहो ॾाढी महिनत कंदो हुयो, पढ़ाई कंदो हुयो कॉलेज में, ऐं इन जे करे उहो ॾाढो कमज़ोर बि पइजी वियो ऐं बीमार बि पइजी वियो। उनखे टीबीअ जी बीमारी थी पियसि ऐं इन जे करे उहो खून जूं उल्टियूं करणु लॻो ऐं ॾाढो कमज़ोर थी वियो। पर तंहिं हूंदे बि हुन परमेश्वर सां गॾु समय गुज़ारणु न छॾियईं। उहो परमेश्वर सां गॾु चङो वक़्तु गुज़ारींदो हुयो ऐं उहो मसीह जो सेवक बि ठहणु पियो चाहे। उन ईअं चयईं कि परमेश्वर सां गॾु गुज़ारियल 1 कलाकु इन संसार जे हर ऐशो आराम ऐं सभिनीनि ख़ुशियुनि खां वधीक उत्तम आहे। हिते मुंहिंजा प्रियो हिकिड़ी ॻाल्हि असांखे सिखणी आहे कि अगरि असां चाहियूं था कि असां हिकु जयवंत मसीह जीवन जीऊं त असांखे रोज़ु परमेश्वर सां गॾु समय गुज़ारणो आहे, छोकी असांखे उतां ई सामर्थ मिलंदी ताकी असां हिन संसार में हिकु पवित्र जीवन जी सघूं ऐं परमेश्वर जी इच्छा खे पूरी करे सघूं। हाणे मां तव्हांखे ॿुधाइण थो चाहियां कि आख़िर डेविड खे कीअं परमेश्वर जो हिकु मिशनरी सेवक ठहण जो बुलावो मिलियो। डेविड जॾहिं पंहिंजे कॉलेज जे 3 साल में हुयो त हुनखे कुझु कारणनि जे करे पंहिंजी पढ़ाईअ खे छॾिणो पियो। डेविड जे अंदरि उन्हनि माण्हुनि खे बचाइण जो एॾो बोझ हुयो जेके बिना यीशु मसीह जे अंधकार में हुआ ऐं अनंत विनाश जी तरफ़ वधी रहिया हुआ। ॾाढा ई रेड इंडियन माण्हू, जंहिंखे अमेरिकी इंडियन बि चयो वेंदो आहे, उन्हनि यीशु मसीह जो सुसमाचार न ॿुधो हुयो ऐं छोकी इन्हनि जे विच में ॾाढा घटि मिशनरी सेवक हुआ जेके सेवा करे रहिया हुआ। डेविड जे अंदरि इन्हनि माण्हुनि जे लाइ ॾाढो बोझ हूंदो हुयो कि मां इन्हनि माण्हुनि वटि वञी करे यीशु मसीह जो सुसमाचार ॿुधायां ऐं इन्हनि माण्हुनि जे लाइ डेविड प्रार्थनाऊं बि कंदो हुयो। हिकु दफ़े डेविड खे न्यूयॉर्क में हिकिड़े परमेश्वर जे दास जे तरफ़ां हिकु ख़तु मिलियो जंहिंमें ईअं लिखियलु हो कि असां हिन अमेरिकी इंडियन माण्हुनि जे विच में मिशनरी सेवकनि खे मोकिलण था चाहियूं, इन में तूं असांजी सहायता कर। तंहिं ते डेविड इन्हनि माण्हुनि जे विच में वञण जे लाइ तयारु थी वियो, पर उहो शारीरिक रूप सां एॾो मज़बूत न हुयो, छोकी इन्हनि माण्हुनि जे विच में वञी करे सेवा करण जे लाइ जंगलनि खे ऐं ख़तरनाक नदियुनि खे पार करणो हुयो। पर डेविड जे दोस्तनि हुनखे चयो, अगरि परमेश्वर तोखे उते मोकिलणु
चाहे थो त उते सेवा करण जी सामर्थ बि तोखे परमेश्वर ई ॾींदे। तंहिं ते डेविड इन्हनि माण्हुनि जे विच में वञण जो उन निर्णय कयईं। डेविड पंहिंजे 24 जनम ॾींहं ते पंहिंजी डायरीअ में ईअं लिखियईं कि मां पंहिंजो सॼो जीवन परमेश्वर जी सेवा करण में ऐं उनजी महिमा करण में ख़र्च थो करे छॾणु चाहियां। पोइ इन जे ॿिए साल ई उहो इन जंगलनि में रहण वारे माण्हुनि जे विच में यीशू मसीह जो सुसमाचार पहुचाइण जे लाइ निकितो। जंगलनि जे यात्रा जे दौरान उहो किथां गुज़रियो उन अनुभवनि जे बारे में बि उन पंहिंजी डायरीअ में लिखियईं। सेवा कंदे उनखे चङा दफ़ा त थधि में ऐं बुख ते ई रहणो पवंदो हुयो। इन जे करे उहो बीमार पइजी वेंदो हुयो ऐं उनजे अंदरि ॾाढी कमज़ोरी बि अची वेंदी हुयसि, पर तंहिं हूंदे बि उहो अॻियां वधंदो रहियो। हिकु दफ़े त ईअं थियो कि उहो सॼी राति घोड़े ते सॼी राति भारी बरसाति में सफ़र कंदो रहियो। उनखे रहण जे लाइ हिकिड़ी झूपड़ी ऐं हिकु तंबू बि उनखे न मिलियो। उनजी यात्राऊं ॾाढनि ई जोखमनि सां ऐं ख़तरनि सां भरियल हूंदी हुई। कॾहिं कॾहिं त डेविड खे अहिड़नि जंगलनि खे पार करणो पवंदो हुयो जंहिंमें ख़तरनाक दलदल ऐं जंगली जानवर बि हूंदा हुआ। हिकु दफ़ो डेविड हिकिड़ी अंधेरी राति में हिकिड़े पहाड़ खे पार पियो करे। संदसि जे पेरनि जे पासे में ॾाढा खॾा हुआ जेके ऊंदे जे करे उनखे ॾिसण न आया। अगरि इन्हनि खॾनि में डेविड जे घोड़े जो पेर तिरकी वञे हा त उहो ॾाढी वॾी ऐं गहरी खाईअ में वञी करे किरे हा। पर हे परमेश्वर इहो जेको डेविड खे लगातार संभालींदो रहियो ऐं उनखे बचाईंदो रहियो। चङा दफ़ा त डेविड खे अहिड़ी नदियुनि खे बि पार करणो पवंदो हुयो जंहिंमें बाढ़ जे द्वारा तूफ़ान ईंदो हुयो। उन वक़्तु डेविड परमेश्वर खां सहायता जे लाइ प्रार्थना कंदो हुयो। रेड इंडियन माण्हू जंहिंजे विच में डेविड सेवा करे रहियो हो उहे ॾाढनि ई अंधविश्वासनि सां भरियल हुआ। उहे पखियुनि जी, जानवरनि जी ऐं मौसमनि जी पूॼा कंदा हुआ ऐं इन्हनि माण्हुनि जा पुॼारी जंगली नाच जे द्वारा ऐं भयानक आवाज़ुनि जे द्वारा डेविड जे मथां जादू टोनो कंदा हुआ। पर इन्हनि जादू टोननि जो कुझु बि असरु डेविड जे मथां न थींदो हुयो, ना ई हुनखे कुझु बि नुक़सानु थींदो हुयो, छो कि डेविड सचे परमेश्वर प्रभु यीशू मसीह खे मञींदो हुयो। डेविड इन्हनि माण्हुनि जे लाइ डेविड जे अंदरि ॾाढो बोझ हूंदो हुयो कि इहे माण्हू उद्धार पाए वठनि। इहे रेड इंडियन माण्हू हिकिड़ो युद्ध नृत्य नाले जो त्योहार मल्हाईंदा हुआ जंहिंमें उहे खुले आसमान जे हेठां बाहि ॿारे करे उनजे 14 ॾींहं नचंदा हुआ ऐं सॼी राति उहे नचंदा रहंदा हुआ। इहो परियां खां डेविड सभु कुझु ॾिसंदो हुयो ऐं ॿिए ॾींहं ते वञी करे उहो इन्हनि माण्हुनि खे यीशू मसीह जो सुसमाचार ॿुधाईंदो हुयो। डेविड इन्हनि माण्हुनि जे लाइ डेविड जे अंदरि एतिरो दर्द हूंदो हुयो कि उहो जंगलनि में वञी करे अकेले वञी करे इन्हनि माण्हुनि जे लाइ चङनि कलाकनि ताईं रोई रोई करे प्रार्थना कंदो हुयो ऐं चङा दफ़ा त उहो इन्हनि माण्हुनि जे लाइ उपवास रखी करे बि प्रार्थना कंदो हुयो। उन पंहिंजी डायरीअ में ईअं लिखियईं कि मुंहिंजे जीवन जी सभिनीनि खां मुख्य ॻाल्हि इहा आहे कि मुंहिंजे दिलि में ऐं मुंहिंजे जीवन में पवित्रता हुजणु खपे ऐं जेके माण्हू परमेश्वर खे न सुञाणींदा आहिनि उहे माण्हू उद्धार पाए वठनि। डेविड लगातार खुले आसमान जे हेठां ई रहंदो हुयो, उनजे हेठां ई रहणो पवंदो हुयो ऐं इन जे करे उहो ॾाढो बीमार थी वियो ऐं उहो बिल्कुलु पंहिंजे मौत जे वेझो अची वियो। पर परमेश्वर जे अनुग्रह खां हिकु हफ़्ते में ई उहो वापसि ठीकु थी वियो ऐं वापसि उहो परमेश्वर जी सेवा करण में लॻी वियो। आख़िरकार डेविड जी प्रार्थनाउनि जो, उपवास जो ऐं राति ॾींहुं कड़ी महिनत जो उनखे प्रतिफल मिलियो। जिते जिते बि इन्हनि रेड इंडियन माण्हुनि जे विच में डेविड प्रभु यीशू मसीह जो सुसमाचार ॿुधायो हुई, उते उते परमेश्वर जी आत्मा अद्भुत रीतिअ सां कमु कयईं। इहो साल हो 1745 जो। परमेश्वर इन्हनि माण्हुनि जे विच में एतिरो अद्भुत रीतिअ सां कमु कयईं कि जेके माण्हू पहिरों इन सुसमाचार खे खणी करे डेविड जो विरोध कंदा हुआ, उन्हनि खे बि हाणे पंहिंजे पापनि खे खणी करे उन्हनि खे बि अहसासु थियणु लॻो। उते ॾाढनि ई माण्हुनि जे जीवननि में बदिलाव आयो ऐं ॾाढनि ई माण्हुनि प्रभु यीशू मसीह खे पंहिंजो उद्धारकर्ता स्वीकार कयो। हिकु स्त्री डेविड खे ॾिसण जे लाइ उते आई कि उहो छा थो प्रचार करे। जॾहिं डेविड उन स्त्रीअ खे परमेश्वर जे बारे में ॿुधाईंसि जंहिंजो उहो प्रचार कंदो हुयो त उहा स्त्री उनजो मज़ाक उॾाइणु लॻी। पोइ इहा स्त्री उन जॻह ते बि वई जिते डेविड प्रचार कंदो हुयो। उन जॻह ते जॾहिं उहो डेविड जो प्रचार वञी करे ॿुधी रही हुई त उनखे बि पंहिंजे पापनि खे खणी करे अहसासु थियणु लॻो ऐं उहो ॾाढो रोअणु लॻी। उहा न वेही बि सघे न बीह बि सघे, छोकी उनजे अंदरि जेको अहसासु थियो हुयो उनजे करे उहा ॾाढो दुखी थी वई ऐं आख़िरकार उन स्त्रीअ बि प्रभु यीशू मसीह खे पंहिंजो उद्धारकर्ता स्वीकार कयईं।
जॾहिं बि जिते बि डेविड प्रभु यीशु मसीह जो प्रचार कंदो हुयो उते माण्हुनि में हिकिड़ी इहा आम ॻाल्हि ॾिठी वई कि उहे परमेश्वर जी दया पाइण जे लाइ ज़ोर ज़ोर सां रोईंदा हुआ। ॾाढा जंगलनि में ॾाढनि ई माण्हू डेविड जे बारे में ॿुधो त उहे वॾी तादाद में उन वटि अची करे उनजो प्रचार ॿुधंदा हुआ। नंढड़ा ॿार बि डेविड वटि अची करे उनजो प्रचार ॿुधंदा हुआ। डेविड ॾाढनि स्कूलनि जी स्थापना कई जंहिंमें ॿारनि खे खेती करणु सेखारियो वेंदो हो ऐं उन्हनि खे प्रभु यीशु मसीह जे बारे में ॿुधायो वेंदो हुयो। डेविड हाणे 29 साले जो थी वियो हुयो ऐं जॾहिं उन इन ख़तरनाक जंगलनि में इन्हनि ख़तरनाक परिस्थितियुनि में परमेश्वर जी सेवा करण जो निर्णय कयो हुई, ओॾी महिल ई उनखे इहा ख़बर हुई कि मां हिकु ॾाढो लंबो जीवन न जी सघंदुमि। पर तंहिं हूंदे बि उन लाइ सभिनि खां वॾी ॻाल्हि इहा बि मायने रखे कि जिन माण्हुनि अञा ताईं प्रभु यीशु मसीह जे बारे में न ॿुधो आहे, मां उन्हनि खे वञी करे प्रभुअ जे बारे में ॿुधायां ऐं उहो उन्हनि माण्हुनि खे सुसमाचार ॿुधाईंदो रहियो। पोइ ॾाढो जल्दी ई उहो हिकु भयानक बीमारीअ जी चपेट में अची वियो ऐं इन जे करे संदसि जे शरीर मां धीरे धीरे रतु निकिरंदो पियो वञे ऐं उहो पंहिंजे मौत जे ॾाढो क़रीब अची वियो ऐं ॾाढी पीड़ा में तड़पणु लॻो। पर पंहिंजे इन अंतिम घड़ीअ में बि उन पंहिंजे भाउ खां इन रेड इंडियन माण्हुनि जे आत्मिक जीवन जे बारे में चर्चा पियो करे, जिन माण्हुनि सां उहो ॾाढो प्रेम कंदो हुयो। हिकु दफ़े डेविड ॾाढी धीरे आवाज़ में ईअं चयईं कि यीशु मसीह ईंदो ऐं देरि न कंदो ऐं मां प्रभुअ जी महिमा हुनजे स्वर्गदूतनि सां गॾु कंदुमि। ऐं इन शब्दनि खे चई करे आख़िरकार उहो 9 अक्टूबर साल 1747 जे ॾींहं ते हिकिड़ी 29 साले जी नंढी उमिरि में ई इहा धरती छॾे करे हमेशा जे लाइ पंहिंजे स्वामी प्रभु यीशु मसीह सां गॾु अनंत जीवन गुज़ारण जे लाइ स्वर्ग हली वियो। मुंहिंजा प्रियो, डेविड ब्रेनर्ड जो जीवन भले ई इन धरतीअ ते ॾाढो नंढो हुयो, पर उनजो जीवन परमेश्वर जे प्रति पूरो समर्पित हुयो। उहो पंहिंजे जीवन जे अंत ताईं विश्वास योग्य बणिजी रहियो। डेविड जो जीवन ॾाढनि ई जे लाइ वॾो मिसाल हुयो। डेविड ब्रेनर्ड जे जीवन खे पढ़ी करे ई ऐं उनजे जीवन मां प्रेरणा पाए करे ई अॻिते हली करे विलियम कैरी ऐं हेनरी मार्टिन इहे 2 परमेश्वर जा महान दास थिया। इन्हनि हिकिड़े मिशनरी जे रूप में वञी करे ॿियनि देशनि में परमेश्वर जी सेवा कयूं ऐं ॾाढनि माण्हुनि जे लाइ आशीष जो कारण ठहिया। मुंहिंजा प्रियो, हाणे असांखे छा थो सिखणु मिले सॼे डेविड ब्रेनर्ड जे जीवन मां कि कीअं उहो परमेश्वर जे लाइ इस्तेमालु थियो, ॾाढनि माण्हुनि जे लाइ उहो आशीष ठहियो। इन रेड इंडियन माण्हुनि जे विच में परमेश्वर उन जे द्वारा बेदारी खणी आयो, सुंदरता खणी आयो, भटकियल माण्हुनि खे प्रभुअ बचाई। छोकी डेविड ब्रेनर्ड पंहिंजे जीवन में परमेश्वर खे प्राथमिकता ॾिनी। उन परमेश्वर सां गॾु उहो लगातार वक़्तु गुज़ारींदो हुयो ऐं उन जे अंदरि परमेश्वर जे राज जे प्रति ऐं परमेश्वर जे लाइ जुनून हो, परमेश्वर जे लाइ उन जे अंदरि प्रेम हो। त मुंहिंजा प्रियो, अगरि असांजे अंदरि बि परमेश्वर जे लाइ ऐं परमेश्वर जे राज्य जे लाइ जुनून हूंदो, प्रभुअ सां गॾु असां समय गुज़ारींदासीं रोज़ ऐं उनखे प्राथमिकता ॾींदासीं, त असां बि जिन माण्हुनि जे विच में प्रभुअ असांखे रखियो आहे आशीष जो कारण ठहंदासीं। डेविड ब्रेनर्ड जे जीवन जे द्वारा परमेश्वर तव्हां सभिनीनि खे आशीष ॾे। जय मसीह।